जय जोहार संगवारी। संगवारी हो, आज अमारा म्यूजिक यूट्यूब चैनल म नवा गाना आइस हे, जे हे, जेला लिखे हे दिलीप पटेल जी ह, म्यूजिक दे हे विवेक शर्मा जी ह, अउ गाए हे बेहतरीन गायिका आरू साहू जी ह। डायरेक्ट करत हे तामेश्वर देव जी ह, अउ प्रोड्यूस करे हे नवीन भंडारी जी ह। कास्ट के बात करबो त स्क्रीन प्ले करत हे आकांक्षा बंजारे जी ह अउ जीतू दुलरवा ह। गाना के बात करबो त गाना के म्यूजिक अउ लिरिक्स तो अच्छा हे। गाना में एक लड़की के दिल के बात ल बहुत ही अच्छा तरीका से बताए गे हे कि कैसे वो ह ओकर मयारू के चेहरा ओकर दिल म बसे हे, कि कैसे वो अपन मयारू ल सुरता करके सजथे संवरथे, कि कैसे वो ह ओकर साथ अपन जीवन ल बिताना चाहत हे, ओकर ऊपर अपन आप ल समर्पित कर दे हे अउ सात जनम के नाता जोड़ डरे हे। लेकिन ये सब ल अपन मयारू ल वो ह बोल नी पाए। ये सब ल ये गाना के माध्यम से बहुत ही सुघर तरीका से बताए गे हे अउ आरू साहू के आवाज ह तो ये गाना ल अउ ज्यादा ही सुघर बनात। त संगवारी हो, अमारा म्यूजिक यूट्यूब चैनल म जाके गाना ल सुन सकत हव अउ गाना के लिंक हमर डिस्क्रिप्शन में भी डले हे, त आप मन वहां से भी जाके गाना ल सुन सकत हव। वीडियो पसंद आइस त वीडियो ल लाइक अउ शेयर करव अउ संगे संग हमर चैनल ल सब्सक्राइब करव। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय भारत।